ठीक ही लगता है गाँव में, अच्छा है, हवा है, पानी है, अच्छा है। तो होरों दगड़ी किले जाणा छन त? अब थोड़ा स्कूल की वजह से, यहाँ पे स्कूल की बहुत दिक्कत है छोटे बच्चों के लिए ना। तो आप गाम बिर्न? ना, मैं जलंधर हूँ। क्या करदा? कंपनी में हूँ मैं। अच्छा, कंपनी। तो घर में छा त कन लगणु? घर में तो बढ़िया लगो था भाई, एक महीना बिटिन छो। अच्छा, एक महीना। बढ़िया लगा, जाणा का मन नहीं करना। बहुत प्यारु घर और लगणु छोड़्यु च, लाइन मार झिन्नु सायद से एक घर प्यारु च, पर इन लगणु छोड़्यु च एक। आदिम कख गेन, गाँव का आदिम? आदिम। हैं? आदिम सब उन्द चल गेन, सब लोग। उन्द? हाँ, उन्द त चल गेन त। पहले गाँव भरी छा? गाँव नी भरी छा त सब कूड़ा वासे बांध पड़े। दगड़ियों, सबसे पहला आप सभी थें म्यारा दगड़ियों प्यार भरो नमस्कार। उत्तराखंड की खूबसूरत पहाड़ों मा से स्वागत च। तो दगड़ियों आज फिर से एक नया वीडियो, दगड़ियों आज फिर से एक हैंगा मा जाण तैयार है मेरा आज। तो दगड़ियों आज जाणा छन बरकोट गाँव मा और बहुत प्यारो गाँव होण वाल च, भी अच्छो गाँव। आप लोग थें काफी ज्यादा मजा आण वाल च वीडियो मा। और गाँव पुर बरकोट तिमली बड़ी गाँव का आसपास आप लोग दिखेण छा तिमली बड़ी, तो वेकी आसपास मा च गाँव। और यार बहुत ज्यादा मेल भी लगण वाल च आज, क्योंकि यार काफी दूर च गाँव म्यार घर बटे क। और मैं जाण घर बटे पैदल गाड़ी मा गैंड खाल बाजार तक। तो वे बाद जाण वाल छो मैं गैंड खाल मा, ये गाँव पैदल क। तो गैंड खाल मा लगभग मैं टाइम लगल जाण मा 1-2 घंटा। तो समझ जा तखड़ी मेल लगण वाल च आज भी। और वीडियो जरूर शेयर कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना, भूलिन ना इका। चैनल जरूर सब्सक्राइब हो जाण चेण और वीडियो भी शेयर हो जाण चेण। और बरकोट गाँव पुर यम केसर ब्लॉग मा और ये गाँव पट्टी होण वाल च उदयपुर का। तो दगड़ियों गाँव भी हाल चाल आज मी ये गाँव मा क्या होण और ये गाँव हर चीज दिखोला आप लोग वीडियो मा। तो दगड़ियों चलदन छे गाँव तरफ। तो दगड़ियों मैं गाँव सामणे पहुंच गया और द्याखो मैं इच गाँव ने पर बरकोट और बहुत प्यारो दिखेणो गाँव। तो पूरा गाँव इसे देख लो, बरकोट। और गाँव मुड़ी च हेवल नदी, ये हेवल नदी च और मथि च गाँव बरकोट। ओ मेरी माटी, ओ मेरू पाणी हे माँ। ओ ठंडी धार, पाणी की छलार हे माँ। ओ मेरू गौं, ओ मेरू घौर हे माँ। ओ सूनी देली, ओ मेरू और। तो दगड़ियों मैं गाँव मा पहुंच गयो और गाँव का पहल घर दिखे गया, पहल घर हुई च और काफी प्यारो घर लगणु दिखेण मा। तो दिखला घर मा करौनी का, यु च पूरा घर एक बहुत प्यारो एक। तो शायद से नए बणायु, अच्छु बणायु एक। और जान छांगने मी और इखम तार लगी हार एक। तो इन लगणु प्लान मार झुन मकान एक। और ना भी दिखुन मी, इना भी तार लगायु। तो ये घर छोड़्यु च एक, पहल घर च गाँव क और पहले घर छोड़्यु च एक। पर इन लगणु त घर मान छन, प्यारो घर च एक। तो पहले घर मा आदमी दिख्या मी तो पूरा घर च एक। इना तक हम फैल्यु। और ये साइड दिखुन मी इना क्या च, इना पुंगड़ दिखेणा छन। और पुंगड़ द्याखो, पिंडाल दिखेणु एक। और एक पण दिखेणु हल्दी। तो इन लगणु गाँव मा खेती होंदी च एक, साग सब्जी एक। कुछ घर ही भी छन ऊपर जला भी। तो दगड़ियों यखम पहुंच गयो मैं अब ये वाला घर सामणे। और इन लगणु घर भी छोड़्यु च एक। घर च बड़ो माड़क, पर छोड़्यु च साफ पता चलनु। और यखम तार लगी देख ल्यो, यखम भी तार इना भी। तो छोड़्यु च यो, तो गाँव मा शुरू मा पलायन दिखेणु एक त, तो छोड़्यु च पूरा घर। तो ये तरफ जान मी, कुछ घर ये तरफ भी छन एक। तो देख ले ना कुरौनी की। और ये घर भी द्याखो पुराना शैली वाल। और यखम पहुंच गयो, द्याखो दिखेणा छन। ये दिखे गए पहला आदमी गाँव मा। हो नमस्कार। इना द्याखो। हो नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक आ? हाँ जी। आपा शुभ नाम? पुष्पा। पुष्पा? आपा मैत? चमेली। चमेली कना है? गंगा पार। गंगा पार है। इना द्याखो ना, अगले दिखणा च। तो ये गाँव मा त आदमी नी दिखेणा च। आदिम छै नी ने गाँव मा। ख्याल च गाँव? हाँ। अच्छा। आप दगड़ को रहो ना? मेरी जिठानी। वो कहाँ की? गोर मांझी है। अच्छा, गोर। कै बजे आलू? 1 बजे तक है। 1 बजे तक है ना? अब गोर बखर पली छन क्या? हाँ। अच्छा, भैंस? ना, भैंस नहीं। अच्छा, भैंस नहीं। तो गाँव में कतो परिवार हाल का? पाँच छह छन। पाँच छह भाई? पहले कतो रह भाई? पता नहीं पहले। अब तो नहीं पता। ना। तो दगड़ियों, हमार घर सामने पहुंच गयो मी और काफी प्यारो घर लगणु दिखेण में यो। यो च पुराना शैली वाल और कम तिबार दिखेण का, या तिबार का। तो पूरा मकान च पुराना शैली वाल का। यो च पूरा एक। पर इन लगणु अब टाइम पर रौन नी कोई का, क्योंकि काफी बुरा हाल लगणा छन ना और माथि जा घास जम गया। तो सायद छोड़ी च यो, दो मंजिला च पुराना शैली वाल घर का। ना तक पूरा फैल्यू, एक मना ना, वो पार तक आने का। तो भारी घर च पहला के का। और एकदम ताल लगी का। तो छोड़ियो च का पूरा। तो दगड़ियों, हम पहुंचे छा अब ये वाल घर सामने। और ये भी काफी प्यारो घर च का। पुराना शैली वाल, तिबार वाल। और ये घर भी सामने में नया च का। तो इन आदिम दिखेणा छन। इसनी का। तो बातचीत भी करदन। हो, नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक आ? हाँ जी। ये गाँव लोग का किन दिखेणा नी छन? सब नीचे चले गए। नीचे? नीचे पलायन कर गए सब। अच्छा, आपा शुभ नाम क्या है? मेरा सलोनी। आपा मैत? मेरा मैत गैंड खाल। को गाँव? गैंड खाल में ही है, मेन मार्केट में। अच्छा, देवी डांड बोलन जी को? नहीं, नहीं, देवी डांड तो ऊपर हो गया। बाजार में है? हाँ जी। अच्छा, जय रोम एक दिन गैंड ना? अच्छा, अच्छा। देख ची वीडियो? नहीं, मैंने तो नहीं देखा। अच्छा, आप गाँव में रहना क्यों अंदर नानी का? नहीं, यहीं रहते हैं। अच्छा, आप तो हिंदी बोलना छा। अच्छा, हम वहीं के हैं ना, फिर गैंड खाल के तो बोलते ही हैं। वो तो गढ़वाली बोलता नहीं का? हाँ जी, हाँ जी। तो आप तो घर में को रहने का? यहाँ सास ससुर जी रहते हैं। कहाँ गए ना अभी वो? अभी तो ससुर जी गैंड खाल वहाँ जा रखे, ऋषिकेश जा रखे हैं। और सास? वो घास के लिए जा रखे हैं। कै बजे आलो? आएंगे 1 बजे तक। अच्छा, एक है। हाँ। तो एक लोग बाजार कहाँ से? यहाँ तो छोटा ही है बाजार, खैर थोड़ा सामान सुमान जैसे बुदौली में। अच्छा, बुदौली। बुदौली। हाँ, तो स्कूल भी चलो को? हाँ, स्कूल भी है वहीं। 12 तक ना? हाँ, 12 तक है। हाँ। तो आप तो गाँव में कन लगणु एक बार? ठीक ही लगता है गाँव में, अच्छा है, हवा है, पानी है, अच्छा है। तो हौरन तो किला जाणा छन त? अब थोड़ा स्कूल की वजह से यहाँ पे स्कूल की बहुत दिक्कत है छोटे बच्चों के लिए ना, स्कूल नहीं है इधर। प्राइमरी तो है? प्राइमरी फिर बहुत दूर है, भरपूर इधर की साइड जाना पड़ता है, तो छोटे बच्चों के लिए फिर अब दिक्कत हो जाती है इस वजह से। दिक्कत है। और फिर जैसे आंगनबाड़ी भी बहुत दूर है, चुपियानी है। चुपियानी। चुपियानी, तो इतना कौन जाएगा फिर बच्चों को लेके? हाँ। और घर ही से दिया को, पुराना शैली वाले का। इकम तिबार दिखेणा इका। तो दगड़ियों, इकम पहुंच गयो और बोड़ी जी दिखेणा छन। ये पकौड़म छन दिखेणा इका। हो, नमस्कार बोड़ी। नमस्कार। ठीक ठाक? हाँ। काम करने छा? हाँ, काम करना छा। के काम होण? क्या काम होण? हम तो घास करना छा इतना। अच्छा, घास का तो गोर पाली छे? दुई तीन। दुई तीन? चार। चार। भैंस भी? भैंस नहीं। अच्छा, आपा शुभ नाम क्या छे? हाँ? नाम? धुपानी देवी। पुराना नाम है? हाँ, पुरानी तो छो त। आपा मैत? मैं तो यहीं छाड़ो, छाड़ छोड़ सिलोगी तरफ। को गाँ? ओ, दावड़। दावड़? अमोल दावड़। हाँ, मेरी चाची गाँव छो। जानी तो? हाँ, मेरी चाची गाँव छो। वो तो जाने छा का ड्राइवर छो न प्रधान, राज। ये काका? दावड़। ना भाई। पछाणन छा होता? पछाणा तो का छुट छुट रहा तो मैं क्या पछाणा? नहीं पछाणता क्या? ना, और दीपक फोक छा मैं। दीपक तो क्या पता को हाल? दीपक नहीं? मैं तो ना देव के साइड छो। अच्छा। हाँ। दीपक उन दे राम ने मैं भतेजी। अच्छा, उन दे है? हाँ। तो भाजी मैं यार वो कर रहा था। उन दे लगे मकान। तो गाँव में खेती पाती हो जाने का? ये कच्चा थोड़ा थोड़ा वान। थोड़ा? पाती का वान, हाँ। आदिम कंगे गाँव का आदिम? आदिम। हैं? आदिम सब उन तो चल गए ना, सब लोग। उन तो? हाँ, उन दी तो चल गए ना। पहले गाँव भरी छे? गाँव नहीं भरी छे तो सब कूड़ा वासे बांध पड़े। बांध है? नहीं था। पहले कतो मो छे गाँव में? बिजाम मो छे एक तो। कतो? छक्की मो ना, 10-12 से भी ज्यादा रहा। अच्छा, हाँ। अब खाली गया गाँव है? गाँव का। तो आप तो घर में करो? अच्छा, मैं बुआर हो। अच्छा, बुआर। बुआर चो? हाँ। न तो नहीं अब। अच्छा, बुआर इतने बिन अंदर जाओ मैं तो। कन्यू वाले था। अच्छा, बुआर लवी है? हाँ। अच्छा। त दगड़ियों, यखम पहुंच गया अब ये वाल घर सामने और घर च आबाद दिख और यखम ताऊ जी दिखेणा छन। हो नमस्कार। नमस्कार जी। ठीक ठाक है? हाँ जी। आप शुभ नाम? बलबीर सिंह रावत। तो आप गांव में रहना शुरू बटे? हाँ, गांव में हो गया, एक साल हो गया मेरे। पहले अंदर रौन छा? हाँ। क्या मा? ऋषिकेश के मेरे चाय दुकान। चाय दुकान। जोशी हॉस्पिटल बैर। अच्छा, तो आप गांव में क्या होणा एक बार? बस हमारे गांव में क्या होणा जी, थोड़ा बहुत कुआ दो तो। हाँ। बाकी भी लगे हैं मेरे पिछने, कोई कटना दे, कोई कुछ, कोई कुछ। गोणी बांदर नहीं का? गोणी बांदर बहुत, दिन रात गोणी बांदर, सुंगरो, सोलो। अच्छा, गांव में पलायन भी दिखोड़े एक? पलायन बहुत ज्यादा। किले? मतलब लगे कि 15-16 मौत बच गए बापू ग्राम 20 बीघा। और ये 15-16 जो छन दिल्ली बस गए, और दयालपुर है जी, हाँ। और लक्ष्मी नगर, सकरपुर, गढ़वाली मोहल्ला। अच्छा। हाँ। हाँ, तो बूढ़ी जी छे जन घर? ना, ये स्वर्गीय। अच्छा, क्या गाँव है? ये सुनहर गाँव। अच्छा, सुनहर गाँव। सुनहर गाँव है ना, हाँ, हाँ, कड़करा सामने, हाँ। कड़करा सामने। हाँ जी। तो ठीक छे। हाँ। और ये घर ही बिच पुराना शैली वाले का, एकदम तिबार दिखेणा एक, या से तिबार एक पुराना शैली वाला घर च। और एक भैजी भी दिखेणा छन पुआरा में एक, और ये भितर भी दिखेणा छन, शायद खाणा बणनु एक। हो, नमस्कार। हाँ। खाणा बणनु? हाँ, खाणा बणनु। मैं तो भी खाणा खाणा। हाँ, हाँ, आप तो ही द्योला। क्या बणनु आज? बस आलू झोला भात। अच्छा, आलू झोला। हाँ। आप शुभ नाम क्या है? मेरा नाम रत्ना देवी। आप मैत? मैत बट्टी मिल। अच्छा, जय राम को। हाँ। द्याख ची वीडियो? हाँ, वीडियो द्याख ची। छोटती मिल भी जय रो। हाँ, छोटती मिल। हाँ, ओ तो बगोड़ गाँव पिंडी छन बड़ती मिल। हाँ, बड़ती मिल बहुत छन हमार चाची ताई। हाँ, इख भी छन बगोड़ गाँव। हाँ, इख नी छन। अच्छा, इख नी छन। ना। ये गाँव में तो लोग नी दिखेणा छन। हाँ, सब कोई गोरम जी, कोई कखी जी छन बस। अच्छा, कोई कखी जी। हाँ, दुई चार बार छन बस जी, बाकी सब दिल्ली बम्बई वाला। आप नी जाणा हुंदा? मी तो भैरी रैंद छे। हाँ। बस कुदरती अब घर आ गया। तो घर में कन लगणा? बहुत अच्छा लगणा। अच्छा। हाँ। उंदर नी जाणा? ना, अब नी जाणा, अब तो सामान भी है गया एक ही। अच्छा, लौड़वा अच्छा छन बड़? हाँ, दुई बेटा छन, दुई लग्या छन अपर अपर जॉब पर। और रुपया कम एक देणा वाला आपसे? हाँ, छोटू वाला तो अभी लग गए। हाँ। और बड़ू वाला छे, हाँ, वही छे, अपर पालन पोषण करना छे। अच्छा। ये साजी छन मेरे। अच्छा, भैर में? हाँ। द्याख दिखेणा छन। हाँ। हो, नमस्ते। द्वी डंडा ली छन हाथ पर, द्वी डंडा। डंडा द्वी ली छन हाथ पर, क्या है? हाँ, आओ ता। हाँ, घाम लगणु आप ता है। आपा नाम क्या च, शुभ नाम? नाम मेरा गणेश देवी। आपा मैत? हाँ? मैत? मैत? माँ का? आपक? मैत बमोली, पति। अच्छा, हमार तरफा? हाँ। अच्छा, मैं भी तरफा छो। हमार गाँव का थे। मैं नौबड़ी छो। नौबड़ी? सुणी च नौबड़? सुणी च नौबड़ी? हाँ, हाँ। वो का छो? मेरे चाच भी छे नौबड़ी। अच्छा। हाँ। बमोली ती एक बिंडी छन फार, एक ढांसी मा, ढोर मा। हाँ, ये खाली छे ना ढांसी। हाँ। इना शायद आप हेले गाँव में है? मेरा दादा रो नाम प्रताप सिंह च, बड़ा दादा। अच्छा, प्रताप सिंह। हाँ, छोटा दादा नाम ध्यान सिंह च, दी दादा खत्म हो गया। अच्छा, आप कतो सालुक च्या? हाँ। कतो सालुक हो गया? मैं? मैं तो कतो हो गया? 63। 85, 85। 60। 60 तो नहीं वालो। 85, 85। अच्छा। 80, 80, 85। 80, 85। तो जब आप ब्याह है ना, तो गाँव भर्यू छा पहले? हाँ? गाँव भर्यू छा पहले? हाँ, हाँ। बिंडी लोग छा पहले? तो आप खेती करी पहले बिंडी गाँव में? हाँ, खत्म। पहले जा छी क्या? कम कम सुणदन शायद है। सुणा नहीं, नो, कम। हाँ, तो ये भी दिखेणा छन। हो, नमस्ते। नमस्कार, मत नहीं चला, माइक मत कोड़म। एकदम आप तो घड़े कम कोड़ ना, हाँ, हाँ जी, हाँ जी। और आपका शुभ नाम क्या है? जगत सिंह जी। तो आप गाँव में रहना? बस हम भी तो, हमारे जी, हम तो हस्बैंड वाइफ। अच्छा। हाँ। तो क्या काम करता निको? बस मैं तो टाइम भरे से, अभी तो 7-8 महीना माँ के है ना, पैर हड्डी टूट गई। एक क्वेश्चन बमोली, ये बोली। माँ से हमारे। अच्छा, माँ। हाँ जी, हाँ जी। मतलब, आई छा बमोली तरफ आप? हाँ, हाँ, हमारे तो नन्ना कोड की थी, मैं। तो गाँव में रहना आप मम्मा वगैरह को? आप तो, वो तो एक्सपायर हो गए ना, वो थे ना, बेटा वगैरह थे ना। क्या नाम हाल? वो ये का नाम तो सतेश सिंह। हाँ, हाँ। वो ये पूरा ना रिटायरमेंट। अच्छा। वो थे हेडमास्टर थे। हाँ, हाँ, हाँ। और वो थे ना, और क्या था, ये, वो भूपेंद्र, कुछ दिन गाड़ी से ले जाऊँ। अच्छा, तो ये गाँव में वो को हाल मोहन सिंह है? ओ, सामने से फार्म पर। घर मा छन? हाँ, घर मा छन, हाँ जी। अच्छा, वो तो खूब लिखदन वीडियो मा, ये गाँव मा। हाँ, ना, पता लिखदु तो कैसे बना बात है। वही वाल क्या? मोहन सिंह। ना तो नाम तो उनकी मोहन सिंह। त दगड़ियों, यखम पहुंच गया अब ये वाल घर सामने और आबाद घर च यो और ना छन्नी च यख। त जान छंगने मी और यखम ताऊ जी भी दिखेणा छन और यखम जा सुप्पू और यखम क्वाद दिखेणा का पुंगड़ा का और यखम बूढ़ी जी दिखेणा छन। हो नमस्ते। ठीक ठाक? हाँ। आप शुभ नाम? वही च बड़ कांता देवी। कांता देवी? हाँ। आप मैत? रोड। अच्छा, रोड आप। हाँ। हाँ, वख भी जई रहा मैं एक दिन। अच्छा। कुवार रोड से मथि की मुड़ी वा? मथि। अच्छा, मथि। हाँ। तो दगड़ियों, यखम पहुंच गयो मैं अब ये वाल घर सामने, यो च घर का। और ना च पुराना शैली वाल, ये छन्नी च यख। और ये देखो, यखम बूढ़ी जी दिखेणा छन ये घर मा, तो बात करदा निक। हो नमस्ते। नमस्ते। ठीक ठाक घर? हाँ जी भाई। आप शुभ नाम? मेरा नाम मनी देवी। आप मैत? उच्चर। अच्छा, उच्चर। उच्चर मा बरकोटा बिंड दी छ। हाँ, चल ना। है ना? कखम जो लोग घर है? हाँ। द्वी दिखिन मीनू को बरकोटा। हाँ, मैं का खा रही हूँ ना। तुम लोग घर कख च गाँव मा? एक ही च, नहीं, मत चल। अच्छा। हाँ, ये परम तो ये। इगम रवाल ना, हाँ। तरफ। मुड़िम च का घर। ये नहीं वाला ना, तुम जगम। ये क्यों ले दिए बता? हैं? इगम नहीं वाला ना, मुड़ तरफ इगम च का घर। अच्छा। और एक दुई के घर उगम च। अच्छा। और वो मतलब इगम भी रहन बड़ बैजी और मत तरफ रहन। अच्छा, रांच से। हाँ, उचरा तू ये एक देवेश्वरी च ना। आई क्यों ली देवी। एक को भी दिखे बरकोटा पर सी। कक। ए, असन्यात मा। असन्यात। हाँ, वो कमला, कमला नाम है ना? शायद कमला है, वाले का। हाँ, कमला, कमला। लंबी सी पतली सी। हाँ। हाँ। वो तो कमला तो। अच्छा, तो कुछ छे लैन पैण आप? ना भाई, अभी नहीं, तो लैन तो पहले में मंगसरा में ना ब्याह। ब्याह ना? झूठ तो नहीं बोलने छा? ना, ना, झूठ हाँ। अच्छा, तो गाँव में खेती पाती हुन ची का? कुछ ना, जंगल हुई तो हमारी चारों तरफ बढ़िया। किले हुई जंगल है? कर नहीं, कोई नहीं, करनो सब, नहीं, पहले तो कौर हाल आप? हाँ, पहले भाई, हमने बुद्ध बनवा दो, बहुत कुछ कर। हाँ, अब नहीं बसा। कत लोड़ वाल छन आप? तीन। तो कख छन? इच्छी बन दिए तो अब ससुराल से थे। हाँ। तो ये बारी ऐसी जो नया, वो कहते ससुराल से। अच्छा। बारी की दगड़ मा। ये संजय सिंह। संजय सिंह? अच्छा, आप भी लड़का छा? हाँ जी। क्या नाम छा आपका? संजय सिंह रावत। अच्छा, संजय सिंह रावत। तो आप गाँव में रहना? ना, मैं जलंधर हूँ। क्या करते? कंपनी में काम। अच्छा, कंपनी। तो घर में छा तो कन लगणु? घर में तो बढ़िया लगो था भाई, एक महीना बड़े छो। अच्छा, एक महीना। बढ़िया लगा, जाना का मन नहीं करना वापस। आज ही जान बस, क्या मैं जाना। आज ही जान है? हाँ जी। कख चा आप मेन बाजार? ऋषिकेश। अच्छा, कत किलोमीटर? ये 35 किलोमीटर वाली। अच्छा, 35। सड़क शायद कच्ची च है? कच्ची च। हाँ। आधा मतलब कच्ची च, 15-20 किलोमीटर कच्ची वेली। हाँ। बाकी अगने बिजनी बटिन पक्की। अच्छा, तो ये गाँव पैण वगैरह छे क्या? पैण अभी तो आणा च, जन गर्मी में दिक्कत हो जान, जब पैण सूख जान ना। हाँ। अभी तो खूब पैण आणा। अच्छा, अभी खूब पैण च। हाँ। बाम दिक्कत च। गर्मी में सूख जान पैण। हाँ। तब स्रोत बन जान अपने ना, नहानू वाला। हाँ। गाँव खाली भी लगणु यो। छोटू गाँव च, खाली च, ज्यादातर इका लोग पलायन कर गए ना। हाँ। तो दगड़ियों, यखम पहुंचे छा अब ये वाल घर सामने और नया घर च और ये आबाद च, तो ये भैजी मुड़िम दिखी गी छा। तो ये नया घर बणा यखम, ये भी आबाद च और कुछ घर भी छन माथि पुन पुराना शैली वाल। तो दगड़ियों, खाना तैयार भी है गया और ये घर में खाना खाना आज एक। तो ये च भात द्याखो, दाल क्या आंग ची? ये तो सी छोले छे या लुझोल? अच्छा, छोले। और लुझोल है? ये प्यारा लुझोल बने। द्याखो चूल्हा खाना के का। ले भाई। और भैजी द्या सलाद भी लई ने, काखेड़ी मिर्च। तो ये तो खोला मजा आल खाण में। चम्मच लो ना। ना, हत्था नहीं खान में। ओ। तो दगड़ियों, यखम पहुंच गयो मैं अब ये वाल घर सामने। और ये भी नए घर लगणु एक सीमेंटेड वाल का। और यखम बूढ़ी जी दिखेणा छन। तो पूरा घर ही च देख ल्यो। इना छन्नी च और यखम बूढ़ी जी दिखेणा छन। हो नमस्कार। सरा। दराज खुलने? दराज खोल रे। कुछ भीतर? बाहर। अच्छा, बाहर है। आप इधर बात करते। हैं? आप इधर बात करते हैं ना? हाँ। और घर में ठीक ठाक सब? हाँ। आप शुभ नाम क्या है? सतरी देवी। क्या नाम? सतरी देवी। चौधरी? पुराना नाम है? पुराना नाम। मैत कख चा आप? रोड। अच्छा, रोड डाबर। हाँ, एक दिन छे रोड को में। अच्छा। हाँ। तो क्या छा बुन, बोल? क्या बुन भाई? हत्ती नारा कन। क्या छो ना? नहीं, ना, एक घर खुना छो ना, नहीं। अच्छा, बुआर च भितर? हाँ। कै गाँव च बुआ? नांद है। अच्छा, नांद। हाँ। नांद नगुर्ची। एक कूला ही छो। कूला भी च, हाँ? हाँ। तो भितर आराम करनो? ना, ना। अच्छा। हाँ। तो आओ भैरम जल्दी। हाँ, तो पूरा घर ना तक हम फैलू। दैना भी च क्या? हाँ, आई नहीं भी च। अच्छा, बड़ो घर चा बक है। रुपया वाला लोग का। हाँ, रुपया ना वाला। देखो, पूरा घर ना तक हम फैलू, बहुत कमरा दिखेणा छ। रुपया वाला छा तब इतना बड़ो बड़ो है। हाँ, रुपया देखिए। है? लौड़ क्या में छे? हाँ, ये तो कौन सी एक भाई? भागो ना। छुटुआ, छुटुआ। पिछने का किला भागना छे? छुटुआ था। क्या? छोटो लड़का ने भी आ। क्या मा? जमनानगर। क्या काम करदा? होटल में। तो है लड़का? अरे, बुरो जो। है का दुकान छे। अच्छा, दुकान। भाई ते क्या भैरम द्याखो? ये च भाई है? हाँ। भाई च की नातड़ च? ना, नात, नात। अच्छा, लड़का च? हाँ, लड़का हाँ, हाँ, ये है क्या भैरम? नमस्ते। भितर के लुकी रहा पहले? लुक्या नहीं छन, वो तो जो थामा छे, सेव छो जरा। अच्छा, सेव चा है? हाँ। आपका शुभ नाम क्या है? सोनाली। सोनाली? हाँ जी। तो मैत कख चा आप? मैत नांद। अच्छा, नांद नगुर्ची। नांद तल्ला, हाँ जी। अच्छा, मोड़ी वाल नांद। हाँ जी। नांद एक कभी दिखे में तो ये मत ये चुबियाणी में एक। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। है ना? चुबियाणी, हाँ। बड़ो गाँव च नांद ता है ना? हाँ जी। हाँ। तो ब्याह तक तो टाइम है क्या? ब्याह भी 2 साल है। 2? उन्दर जाणा आप? हो तो। हैं? टाइम माण बखनी जोला। हाँ, जोला। लाल गरी मो। घर में कौन लगुण? ठीक है। ठीक है, कि बेकार? ठीक है। अच्छा, ठीक है। हाँ। हमारे बुलकर बहुत बढ़िया था। अच्छा, बढ़िया था। कोई परेशान नहीं है। हाँ। कोई परेशान छे? पर लोग कम दिखेणा छे। लोग नहीं, वो देख, परेशान तो कुछ चीज नहीं, हाँ? आदमी नहीं। हाँ। आदमी ना। लोग नहीं। जानवरों दुनिया भर डोर, बाघ अलग दिन रात बाढ़ लग्यो। जा, अब ब्याह है ना, गाँव भरी छे? ना, वो अभी नहीं छे बस। इन्नी छे, हाँ? हाँ जी। अच्छा, पहले बड़े के हाल पहले बटी कम मनी खरो। लोग नहीं, बस ये छे जंगली जानवरों बड़ा डर। छे जा, छे जंगली जानवर है। हाँ जी। के जानवर छे? बाघ दिन रात बाढ़ रहन लगी, गोर गुठारी मकान हली जाण उठे कोन। अच्छा, गोंडी बांदर भी हाल। गोंडी बांदर। बांदर नहीं मारे। गोंडी बांदर नहीं क्या? ये तो अच्छी बात है। कभी जन, कभी, कभी। हाँ। आन छे जन था कभी, कभी। इन्ने जन की तो रोज के रोज जन तिमली बने, हमार बांदरी खान हम दा। हाँ, को तो हर कोई नहीं रहा बोलनो। हाँ। हाँ। तो जाबा ब्याह है ना, तो रोड बड़े पैदल ही छा कि डोला मा? पैदल, पैदल का ना डोला पन। पहले तो पैदल ही आन छा जा। हाँ, पैदल जगह। हम तो नहीं आ पैदल। अच्छा, जो ब्याह में जाए रहे, हाल, हाल पैदल है? हाँ, हम तो नहीं आवाज। कतो साल के क्या? 70 साल। कतो का? 70। 70? अच्छा, ये ठीक लग गया। क्या च नाम आप? नमन। नमन। नमन? हाँ, तो दिला तुम भी आणा। ये भी आणा चाहना है। ओ मेरू बाटू, ओ मेरी सारी हेमा, ओ मेरी भारी खैरी कमाई, ओ माँ। ओ मेरू गौं, ओ मेरू तो दगड़ियों, ये भी दिखेगी ना अब, ऐगी निका। हाँ। हो, नमस्ते। नमस्ते। का नाम छा? गोर मकन। गोर? गोर बांडे। कतो गोर पाली से? चार पाँच। चार पाँच ना ज्यादा। बखर, भैंस? बखर तीन। तीन बखर। भैंस? भैंस नहीं। किले? कम बस। गोर नहीं। चार पाँच। एक भैंस पाले जा, दूध है सारे। ना, ना, भैंस नहीं हमारे पास। अच्छा, आपका शुभ नाम क्या है? सरिता देवी। आप मैत? कुला। अच्छा, कुला खेड़ा। हाँ, कुला खेड़ा। हाँ, जय रोमी के एक दिन। द्याग च? ना, द्याग नहीं। किले? फोन तो हाला म। फोन तो छे सा। नहीं द्याग है? ना। कुवाल घर से कुला म? कुला म जगह तीन चार मोनी कट्ठे लेन पन। अच्छा। बीच बीच में से। शुरू में एक दुई घर छोड़ी भी छन को। हाँ। है ना? ये लेन पर है। हाँ, हाँ। अब रोंच घर में क्यों? मार रेन कभी कभी। हाँ। पिताजी खत्म हो गए ना। अच्छा, ओको तो बहुत खेती होने गाँव में। हाँ। है ना? हाँ। कोला एक भी दिखे नहीं, एक में तो ढांसी में। हाँ। ओको भी चाहिए खाना? हाँ। हाँ। तो लौड़वाल कक्ष ना आप? ये भाई से खाना वाल। अच्छा, खाना का? अब बाहर चल गए ऋषिकेश। तो दगड़ियों, यख पर पहुंच गयो मैं अब, और द्याखो छन्नी छन्नी पुराना शैली वाली का, और यखम काफी गोड़ दिखेणा छन, देख सकन आप लोग। और ये ताऊ जी भी दिखेणा छन। हो नमस्ते ताऊ जी। नमस्ते, नमस्ते। ठीक ठाक? हाँ जी, हाँ जी। भागो ना पिछने। आप भगण किले जा पिछने? हाँ क्या? आपका शुभ नाम क्या है? मेरा नाम चंदन सिंह। चंदन सिंह? हाँ। आपके गांव मेरे ना क्या? हाँ। कै छिन गोर बाखर पाली? सब मेरे। बाखर भी छन क्या? ना, गोरी, गोरी। अच्छा, गोरी छन। हाँ। कतक छन पाली? ये छन 10। 10? अच्छा, गौड़ भी चिमक है? हाँ, गौड़। दूध द्याल ना? हाँ, ये दूध द्याल ना। हाँ। और बिनार छन। अच्छा, यो छन गौड़। हाँ। और मन नक्शे आणु यो। तो इना भी छन बिंटी का। बस वगैरह दिखेणा छन। हाँ। और पूरा छन्नी च का, पुराना शैली वाले का। देख सकन च का। तो अगने जान में रस्ता लगी च का। और यखम शायद छन्नी रहे वाले टूट गया एक। तो अगने कुछ घर दिखेणा छन। देख ला करौनी का मिक। इज्जा कोई च घर का। बहुत प्यारा घर। और लगणु छोड़्यू च यो। लाइन मार झिन शायद से का। घर प्यारो च। पर इन लगणु छोड़्यू च का। और कुछ घर ना भी छन, दिखोलो तभी। तो दगड़ियों, यखम पहुंची चा अब और बूढ़ी जी दिखेणा छन। हो नमस्ते बूढ़ी। नमस्ते। ठीक ठाक? हाँ, ठीक है। के छा करना? बस क्या करना? कुछ होणा च खेती पाती? होणा कुछ, कुआ च जरा जरा बस, बाकी कुछ नहीं। छे च कुआ थे? तो गुण बांधा नीन क्या? बिज्जा। बिज्जा है? ये मथि बर कोड़ च नहीं? हाँ। तो एक कतो मोच? मोच की 14-15। ये मथि वाल मा? अभी घर? घर में तो दुई तीन मोच हाँ। दुई तीन है? पहले 14-15 छा? अच्छा, खाल छन मकान वगैरह है? हाँ। अच्छा, आपका नाम क्या है? मेरा नाम? हाँ। जयंता देवी। क्यों? जयंता देवी। जयंता? हाँ, जयंता। मैं तो? मैं तो डांड डमरा। अच्छा, डांड। हाँ, हाँ। डांड एक छे छन अपने पार्ट में भी। हाँ। इतने मिले भी। हाँ। हाँ। तो लौड़वाल कख छन? लौड़वाल बड़ो गाजियाबाद छ, और छुट्टी भी थी जिसकी। अच्छा, एक उन तो छ? हाँ, एक ही घर। दुई जन घर, हाँ। उनका एक जन। अच्छा, दुई उन तो एक घर में? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो घर ना चा आप? हाँ, ये। तो घर भी दिखे ना, ना? हाँ। ओ, कुत्ता। बंद कर दे इधर। ना, ना, इधर आ जा। तो घर ना ची, ये तो घर का। ये घर का। ये तो घर पूरा। और शायद ये घर ना अभी बंद ची ना आवा। हाँ, ना, वो किनारो खुल। अच्छा, हाँ, एकदम बंद च। और ना भी दिखेणा छन लोग बागी का। तो इन आजा आदमी। ये घर भी आबाद च का। तो आबाद घर च और एकदम शायद छुड़ी च। और ना भी आबाद च। तो एकदम द्याखो दिखेणा च बोड़ी और बाड़ा। तो और क्या च? भूख? क्वाद। अच्छा, ये भूख भी च है। अच्छा, पुंगड़ मा फिर वाल ना? हाँ, पुंगड़। फिर जान खेती एक पर। हाँ। थोड़ा बहुत। थोड़ा बहुत है। अच्छा, थोड़ा बहुत है। हाँ, गुण बांदर छन ज्यादा तो। गुण बांदर छन? गुण बांदर छन, हमार तो परेशान कै दिंदान भाई हम था तो। हाँ। हाँ। गांव मा सारे लोग नी छन कहाँ? हाँ ना, गांव मा अब छे जन, थोड़ा थोड़ा छे जन हमार। अभी तक दुई मो दिखे नी। हाँ, दुई मो छौ हम। दुई छा घर मा? हाँ, घर दुई छौ हम। और कगी? और रिसिया दिया जन। अच्छा, आला घर? हाँ, जन घर। कभी कभी आते हैं। अच्छा, हाँ, आपका नाम? घूमण फिरना को नाम। आपका नाम क्या, शुभ नाम? हमार? हाँ। मानवती। अब मैं तो? मैं तो भरपूर च। सतना भरपूर? हाँ, सतना भरपूर। अच्छा, ज्यादा दूर नहीं है? हाँ, ज्यादा दूर नहीं च। हाँ, हाँ, हाँ। और ताऊ जी भी देख, हाँ, नमस्ते। ठीक ठाक? हाँ जी, ठीक है। आपका शुभ नाम क्या है? घनेंद्र सिंह। घनेंद्र? हाँ जी। तो पहले बटे गांव में रहना क्या? हाँ, राजपुर प्राइवेट, पंजाब। अच्छा, अच्छा, प्राइवेट है? हाँ, प्राइवेट। लौड़वाल क्या मत है? लौड़वाल कंपनी न तनी तन प्राइवेट छन। अच्छा, प्राइवेट छन। प्राइवेट छन। ये क्या चीज कम? ये तिल। अच्छा, तिल, तिल बड़ा लेक है। देखो, तिल हो जाने के काफी लगणो। तो तिल काफी दिखेणो पुंगड़ा घोरा। देख सकन च्या। और कम तार लगे हैं मौक ची कम। और कम, अच्छा, मास्टर जी हैं उंदर आली। तो घर बड़ो च काफी ना तक है, पूरा फैलू का। अच्छा, वो तो घर। हाँ। अच्छा, चलिए नु, तो कभी कभी आ जाता ना घर हम। अच्छा, कबर कबर? हाँ, आ जाता नु, किलैकि हल्दू, पिनालू, छेंच नहीं, अपन लगायूं। हाँ, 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 हाँ। अदरक लगायूं। अच्छा। हाँ, चनु आप दिखण पड़ना कहाँ, हाँ। आप घर। ये बरकोट कै ग्राम सभा मा? ये चिड़ियाणी गुमा गाँव, गुमा गाँव। अच्छा, गुमाल गाँव च ग्राम सभा? हाँ। अच्छा। तो ये गाँव मा कोई दिक्कत परेशानी भी च क्या? गाँव मा? हाँ, पाणी नी च, परेशानी त च, त बुढ़िया आदमी को परेशानी च। पाणी नी गाँव मा क्या? ना, पाणी नी। पहली बटे का? पहली बटे नी हमको पाणी। अच्छा। पाणी ले आओ हमको। तो घर मा नल लगी क्या? हैं? नल घर? ना, ना, घर मा पैप बिछे आदन, पाणी नी आणा, कोई न्हाणा ही नी, कोई उई नी कना, उजरी नी कना, कोई पाणी लाणा। पाणी नी आणा पर, हैं? हाँ, ना। अच्छा। अभी तो आई नी कख। तो पाणी कख बटे लाना फिर? हम तो मुड़ी गदना लदा। दूर चो? हाँ, दूर चो बाबा। कदा दूर है? बिना दूर चो, हमको तो मुड़ बिटिन मुड़ी गदन चो, ता गदन बिटिन हम उबा ता। अच्छा, घर मा बूढ़ बुढ़िया छन तो? हाँ, बूढ़ बुढ़िया छो आमा। तो ल्हाण मा दिक्कत है ले? हाँ, ल्हाण मा दिक्कत, 5 लीटर डब्बा लेकन जाणा मन। अता वामा पेणा कोन पाणी ल्हाण। अच्छा। अब बगा ई टंकी च ना माता, जब बरखा होएल ना, हाँ। तो हम कपड़ा धुदाओ, नहीं आना, और भाण मजाणा कोनो टंकी च ना माता। अच्छा, बरखा पाणी भरण पड़दो ना? बरखा पाणी मा। के करदा? अच्छा। बड़ी परेशानी है बाबा। पाणी दिक्कत च। पाणी दिक्कत च। बूढ़ी जी भी दिखेणा छन। हाँ, बूढ़ी जी। और द्याखो, बल्द च कि सांड च? हाँ। हैं? हाँ। क्या च, बल्द कि सांड? सांड च। अच्छा, सांड। बल्द पालो तिका? बल्द का कहीं पर भाई घर कोई छे नी, तो माना नी छे ना? हाँ। पहले तो रेवा लोग पिंडी। अब पहले देखे नी रेवा ला। पहले छे? अब दिखना छे कोई छे नी घर पुना। अब कोई नी है। हाँ। आप शुभ नाम क्या च? हाँ? नाम? नाम चंदा देवी। आप मैत? मैत खेड़ा। अच्छा, खेड़ा। कोला खेड़ा? कोला खेड़ा। हाँ, हाँ, जय रो कोई मी। जय री तो? हाँ। हाँ, तो तो। अब कुवाल घर च को? हाँ? कुवाल घर च? अरे, तो मगर। ओको खेड़ा मा? खेड़ा मा? हाँ, ये भा कोई नी, ओको खेड़ा मा तो। कोई नी? ना। भाग्य नु दो? वो भाई नी, वो अच्छा, यो घर च को। तो पहले घर दिख्या कपराण मा। हाँ। और गम जा मौसम डाल च। हाँ, मौसम। कच्चो छन मौसम अभी। और कगे घर वाला भी? बुआर घर मा च कखी जाई? छा मथि च। और देखिए के मथि चलन छ्या। ये दिखेणा छन छन बुआर योंक। और शर्माणा छन एक। हो नमस्ते। मुंडू कहाँ गया? भीतर का भगणा छ्या? कुर्सी। बैठण क्या? बीड़ो पड़न। हो ठीक ठाक घर। आप शुभ नाम क्या है? कल्पना देवी। अब मैत? चोपड़ा। अच्छा, कड़गरा सामने। कड़गरा। हाँ, कुछ जय रो बहुत पे। अच्छा। ब्याह जी पीड़ियो? ना, किले नी दिया? दिया, और दिया जी। अब के नी दिया? नी आया, नी आया फोन। नी आए? हाँ। फोन खराब च क्या? ना, ना, खराब तो नी हुआ। अच्छा, ये गांव में कतो मौत? चार है, चार परिवार। पहले भी चार रहे हुआ? हाँ, सभी ना होना चाहिए। पहले कतो मौत रहे वाले? सब चार है पहले। पहले बड़े चार है। ना, ना, चार मौत आ गई क्या? हाँ। ना, मतलब घर में चार ना, है। एक कतो मौत है गांव में? गांव में? हाँ, हाँ। हम भी कितने आप चार मौत हो। गांव में। पहले कतो रहे हुआ? सर, हम बड़कोट कबराने ये की जाओ। तो दगड़ियों, यखम पहुंच गयो अब ये वाला घर सामने, यो च घर। और अगने जान मी, और एक बूढ़ी जी दिखेणा छन, शायद एक घर वाल, यो च घर एक, भारी घर एक। यो च पूरा घर, ये घर यो च, ये पर नहीं गयो मैं पहले। तो यखम पहुंची छो। और ये बूढ़ी जी दिखेणा छन, और एक मिर्च सुखाण धरी छन। ये छन, और नमस्ते। नमस्ते बा। ठीक ठाक? हाँ बा। और क्या होणा घर पर? बस क्या होणा बाबा। कुछ करनी वेल खेती पाती? खेती पाती छै च का। छै च? जरा जरा। जरा कि ज्यादा? जरा जरा छ, ज्यादा कखन वहाँ। गुड़ बांदर तो नहीं ना? कला नहीं, सब धान। सब च? अच्छा, आदमी भी छन गाँव में भिंडी का? भिंडी चार मौ छ। चार है? आपा नाम क्या च? मेरा नाम कमला देवी। आपा मैत? मगर, गणके मगर। अच्छा, गणके मगर। ओ तो बामण ना सा। ये मौ। हैं? हाँ। कि आप बामण छा कि जजमान छा? जजमान। अच्छा, जजमान। जजमान भी छन का? अच्छा। हाँ। माँ क थाई कति केन में तो एक आम सण। हाँ, एक आम सण। हाँ, वो शायद बामण सण। तो बार वगैरह अच्छे से घर में? हाँ, बस। और लौड़ भी? लौड़ी नहीं, बार घर च, नौकर मा च। अच्छा, वो घर में रहा बार बाहर? वो बार नौकर मा च। अच्छा, वो नौकर कन्नी? मकान लगाई। नौकर कन्नी वा? पता नहीं, बाबू नौकर कना थे कि नहीं कना, बार नौकर मा च, मकान लग्यो। अच्छा, वो तो घर मा छिन लगा। चलो ठीक च, यो च घर का। और ताऊ जी भी दिखाणा छन। बड़ा जी भी छा। हो, नमस्ते। ठीक ठाक? गांव में छो, घूमणा कौन? हाँ। घूमणा कौन आई छो गांव में? ताऊ जी बोल नहीं सकता ज्यादा। ना, ताऊ जी की तबीयत। और दिखाणा छन, बात करते हैं। हो, नमस्ते। ठीक ठाक? हाँ। और क्या होणा गांव में एक बार? बस, क्या होणा भाई? कुछ नहीं होणा? कुछ नहीं होणा। कुछ का नहीं खास एक बार? ना, ना। आपा नाम क्या, शुभ नाम? गीता देवी। आपा मैत? डाबर। अच्छा, रो डाबर। हाँ। हाँ, डाबर पे जई रही थी। हाँ, हाँ जी। देख सिम वीडियो? हाँ, देखे। अच्छा, तो गौड़ भैंस पाली च? हाँ, गौड़ च। भैंस? ना, भैंस नहीं। डाबर में तो भैंस पालदा ना? हाँ। एक भैंस है, अब नहीं। अब किले नहीं? अब किले नहीं? अब छोड़ देना, भैंस पाल। अब बस नहीं क्या? ना, ना, बस आ गई। अच्छा, आप तो खूब नया कपड़ा पहरी छन, आप कख जाणा छा? मंदिर में जाणा छा हम। अच्छा, क्या च मंदिर? कीर्तन करना। अच्छा, कीर्तन च गांव में, हाँ? तो उन दिन जाणा अपन हर तुम तो नंबर। ना, ना। हैं? उन दिन गे छा फिर घरे या। कन ला गुंद? ठीक ही ला। ठीक ला? कख ला कच्चा घर में क्यों ला? घर भी ठीक ही च, उन भी ठीक ही च। अच्छा। तो दगड़ियों, यखम पहुंच गयो अब ये वाल घर सामने। देखला घर में कुछ, ये च घर और दिखेणा चैन। और यखम भी काफी लोग दिखे गए ना। हो, नमस्कार बूढ़ी। नमस्कार बा। ठीक ठाक घर? हाँ बाबा। आपा नाम क्या च? हाँ, दीदी। आपा मैत? खेड़ा। अच्छा, खेड़ा। खेड़ा के माथे भी छाई एक एक। हाँ, ये भी खेड़ा के। मतलब खेड़ा वाला। अच्छा। मतलब तीन छिन गांव में खेड़ा का। खेड़ा भी जरूर हम एक दिन वीडियो बनाणा का। या मैं तो घर में तो गया ही नहीं चा। कुवाल घर च? ओ पर जुकुला रास्ता मा पर। किनार पर हाल? सड़क तौल? ओ पल, हाँ, तो खेड़ा एक भी दिखेन फार द्वी, एक ढांसी मा, एक मत धारी मा। ओ मेरी भतीजी नु खास अपर भतीजी, अच्छा। निर्मला और कविता। हाँ, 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 हाँ। मेरी भतीजी नु। खास है? खास भतीजी। जान भी जा खेड़ा कै पर? जान तो कभी कभी तो अभी खुला सो यो लड़ी बारी ना होना आते ना नौकरी मा। हाँ। ये बुधौली में च ना। हाँ। ये ऋषिकेश। अच्छा। नाती ना। हाँ। ये बहन च, ये बात है, ये। ए, बहन च। हाँ। आप वो बहन च द्वी छन। हाँ, द्वी मेरी अच्छा। बहन। तीन बहन छा मतलब है। आप शुभ नाम क्या च? मेरा नाम राधा देवी। तो दगड़ियों, यखम पहुंच गया अब ये वाल घर सामने। यो च घर एक। और गाम मा च घर दिखेणा छन, एक घर यो च और एक यो च, ये पर नेगी मम्मी। तो गाम मा नए नए घर दिखेणा छन और भी आबाद च इख। तो अभी घर मा कुछ नहीं दिखेणा। तो उन तो जान मी आवाज आणे मोड़े मी का। ये रास्ता उन जान मी, एक रास्ता लगी एक। और पुंगड़ो गिरा दिखेणा छन। एक पर शायद पुंगड़ो मा दाल गिरा भी एक। और ना क्वाद भी दिखेणा। तो इन लगणु क्वाद गिरा बांदर खे द्या एक। और एक भै भी दिखेणु एक। तो मुड़े में दिखी के ना आदमी एक। एक बोड़ी दिखेणु एक। और कम द्याखो लखड़ो क कड़का लिख याज। और इसम बोड़ी जी। अच्छा, भाई, क्या बिड़ू? हो, नमस्ते। हाँ? नमस्ते। हाँ, नमस्ते भाई। क्या छा बोलनो? यहाँ तुम तो पछाणने छो भाई। पछाणने छो? हाँ? मैं तो बहुत दूर रहो छो। और तो बोले, हाँ तो। इतनी बड़ी, इतनी कौन? हैं? इतनी बड़ा तुम बिड़ो? हाँ। अच्छा। और भी तो नहीं बड़ा था। नहीं, जान भी बड़ा। क्या जान है? कब बेटा ना तो? मैं तो ना देवी के साइड अब। ये तुम्हारू गुकरी हुआ ना तेमा। हाँ। हाँ, क्या करना चाह घर? हैं? क्या चाह करना? ठीक है। बताओ। हाँ। क्या चाह करना? हैं? क्या चाह करना? क्या करने भाई, दिखना चाहिए तिल ताल सोम जाना। हाँ। लेकिन कुछ काम नहीं काज ये तो। अच्छा, तो फिर जान काम है खेती पाती? हाँ। क्या होना? है तब। क्या होन खेती? हाँ? क्या होन खेती काम? छुट्टू काम ये बात लो, ये क्या करना मन तब ये कुरेडू, करेडू, कटनो छो, कोदा डालो ठाव छो, बगे हाँ। की ना। आपका नाम क्या है? मेरा नाम तो तब है? खारो तो पता वाल तब। आप बताओ ना। हैं? बताओ। विमला देवी नाम है। अब मैत कब चापा? विमला देवी। मैत? मैत मेरा आम सैण जो। अच्छा, को जय रो में एक दिन। आम सैण। कुवाल घर चापा को? हमारा आम सैण ना। ये चलो, ये धरो, ये कम तो नहीं। को चौहान छुन जो? हाँ, ये कि मैं ये छोड़ तो नहीं हुआ। को चौहान वाल? हाँ, वे अच्छा। मटे छो हम। हाँ, हाँ। कुवाल घर चो कम चार पांच घर छन ना? हाँ। कुवाल घर चापा को? हमार घर ये राम दा ये दादा भाई जन मलक सिंह ना छ। हाँ। है बचन सिंह छ, चलो। तो दगड़े गांव मंदिर सामने पहुंच गयो मैं और इच गेट का और गेट बहुत प्यारा दिखाणा, खूब चमका एक। और भगो सेड लगी छे ना मंदिर मा जाणा को। तो चलो छेकनो भूमि। जय माता दी। मंदिर माथे में च और काफी प्यारा लगणी मंदिर भी दूर बटे। तो दगड़ियों, आप लोगों ते मीन आज बरकोट गांव भी दिख्याल और गांव भी हाल आप लोगों वीडियो में दिख्याल के हाल छन। और हर गांव काफी ज्यादा पलायन दिख्या मी तो उम्मीद नी छे यार गांव पलायन हाल, पर बहुत ज्यादा पलायन छे गांव और गांव बहुत कम लोग दिखे न, तो यार बहुत बेकार बात छे। और कुछ मकान बंद भी दिखे यार, काफी दुख हुन गांव बंद मकान दिखी क। और सरकार ते यार अब कुछ करण पड़ल यार गांव में, मतलब पलायन रुक जाली क, कुछ रोजगार वगैरह देण चेन और खेती पाती कराण चेन। ये सब मतलब खेत रोजगार मिल जाल गांव में और पलायन भी रुक जाली क। और दगड़ियों वीडियो जरूर शेयर कर देन, क्योंकि तखड़ी में लग्यां वीडियो में काफी दूर च गांव में घर बटे। तो दगड़ियों हाँ चैनल पर सब्सक्राइब हो जाण चेन और वीडियो भी शेयर हो जाण चेन पक्का। तो दगड़ियों चलो बाय बाय।